नमस्कार देखा तुम भोजपुरी न्यूज.in। और आज हमने के बानी जब भोजपुरी के एगो बहुत ही खुशनुमा बगीचा यानी कि कहा जाला भोजपुरी के बागी बलिया। और बागी बलिया में हमने का आज दिन काफी अच्छा हो गई बा, कहे से कि हमने के साथे बनी और गीत के रचनाकार कि आज अच्छा कटी दिन बुझाता वो रही मुस्कुरा दे लगानी। ताई स्वागत कर जाओ मनोज भाउक जी के, बहुत बहुत स्वागत बा भोजपुरी न्यूज में रहो। बहुत बहुत शुक्रिया भाई। मनोज जी रहे आई बनी भोजपुरी के आंगन में, काफी सुनहरा आंगन है, काफी भोजपुरी के जैसे लोग भी निकल बा। आज भोजपुरी के कार्यक्रम हमने की मुलाकात हुई बा, तो कैसा लगा था, क्या कहे चाहे बलिया के बारे में? तो बलिया तो खैर विश्व प्रसिद्ध जिला बा, जब पूरा हिंदुस्तान आजादी खातिर लड़त रहे ओकरा पहले ही मतलब भी अपना के आजाद कर लेलस, तो करते रहल बा। एक कार्यक्रम के जहां तक बात बा तो विश्व भोजपुरी सम्मेलन और पाती रचना मंच के संयुक्त तत्वावधान में आयोजित भइल बा। और पाती के जो शैक्षिक संपादक बनी डॉक्टर अशोक द्विवेदी जी पिछला 50 साल से, तो बहुत बड़ा बात बा कि 50 साल से पत्रिका अकेला दम पर निकालल। और ओकरा बाद जे लोग भोजपुरी के क्षेत्र में काम करता, भोजपुरी में पाती पत्रिका के जो भी रचनाकार गंभीर काम करता, लगातार काम करता, वो लोग के यहाँ के हर साल साहित्यकार लोग के सम्मानित करेनी, 2-3 साहित्यकार के कबूए भी। तो ये साल हमरा भी सौभाग्य प्राप्त भइला। बहुत बहुत बधाई भोजपुरी न्यूज के तरफ से भी रहुआ के, बहुत शुक्रिया। तो पाती अक्षर सम्मान पाके हमेशा गौरवान्वित बनी। सम्मान तो अगर देखते बनी का हालत बा, लेकिन यहाँ पर जौना तरह के विद्वान के अब तक दिहल जात रहल बा, तो वो श्रृंखला में वो पाती में खड़ा होके हमरा अच्छा लगता कि हमरा काम के भी समझल गई, नोटिस कइल गई और हम खुश बनी। काफी और गाना अगरी नवहा लोग भी काफी सुन रहा बा, जो गाना के हम शुरुआत में भी जिक्र करी है कि वो रही मुस्कुरा दे लबानी। तो जब ऐसा गाना के रचना करी तो का दिमाग में रहेला? नहीं देखिए, रचना तो मन स्थिति के चीज है। कबो कबो जो सिचुएशन मिलेला, बहुत सारा फिल्म भी आवता जो हम गाना लिखले बनी, तो फिल्म में आदमी सिचुएशन से बदल होला। बाकी स्वतंत्र रूप से भी जब गायक के सोच के हम कोनो गीत लिखे नहीं, तो कोशिश ही रहेला कि एगो संतुलन बने, जो के साहित्य में भी रखा जा सके और गायन में भी रखा जा सके। गायन के मतलब है कि आम आदमी से भी गाना कनेक्ट हो सके, ओकरा आम आदमी की जुबान में होके। जैसे अभी हाल फिलहाल वो गजल भी आयल बा, तनी तनी सा बात, कल्पना जी के आवाज में ओकरा के लोग, जबकि अभी वीडियो नहीं खे बनल, कोनो मॉडल नहीं खे ना, तो घड़ी पे गाना के ग्लैमर बनावल जाता ना, वीडियो लेके, मॉडल लेके, ताम जाम लेके, बड़ा जगह से रिलीज करके, कुछ नहीं के सादगी के साथ गाना गावल गइल बा। और गाना हर लोग के, हर आदमी के कनेक्ट करता। काले स्विमिंग पूल में बुलाते देखने की, वहां पर भी वो गाना बाजता। एक अलावा एक और गजल बदी चोरावे ना आवेला उनका, वो भी खूब मंच से लोग आवता। तो अच्छा गाना की किस्मत भी है, कोनो कोनो गाना जो अंदर लोग के अच्छा लग जाला, ये लिखे वाला के ना पता होला कि कौन गाना के लोग ज्यादा प्यार दी, कौन गाना ये तेरी चल जाई आई चल जाइए पते ना चल ना। काफी अच्छा काम हो रहा बा गीत के क्षेत्र में। जो गीत बा ओकरा के अपना साहित्यिक भोजपुरी के साहित्य और साथे युवा लोग को कैसे जोड़ल जाए, एकरा के काफी ध्यान में रखा। ओकरा में और गाना रहल कि आई लव यू कहते नहीं थे। हाँ, वो स्वतंत्र रूप से गजल रहे, युवा लोग खातिर लिखल गई रहे, लेकिन वो बहुत बैलेंस, बहुत संतुलन में रहे। एकरा अलावा भी अब जैसे फिल्म में आई नचरा छोड़ा के चल कह दिया ले तोर बौरा हमारे माई वाला, तो हमारी कोशिश ही रहेला कि अगर सिचुएशन भी मिलल बा तो ओकरा के ऐसा गीत बनाओ जो हम बड़ बात ना कहीं। शुरुआत जब भोजपुरी सिनेमा के शैलेंद्र जी, मजरू सुल्तानपुरी, अनजान जी, बाद में लक्ष्मण साहब आदि जी, तो ये तो सब बहुत दिग्गज नाम बा। हम तो बच्चा बानी वो लोग के सामने, लेकिन हमारी कोशिश रहेला वो परंपरा के लेके आगे चली और गीत ऐसा होके जाना पर हमने के थोड़ा फट भी होके और वो कमर्शियल भी होके, मनोरंजन भी लोग के कप आवे, फिल्म में भी ठीक लगे, बिना फिल्म के भी सुनत नहीं तो अच्छा लगे, तो ढंग की कोशिश रहेला। तो आगे और भी कार्यक्रम रह जा, कभी सम्मेलन विवाह ओकरा खातिर भोजपुरी न्यूज की तरफ से बहुत बहुत शुभकामना। और आशा ये रही कि आगे भी हमने के अच्छा अच्छा गाना सुनने को मिले, अच्छा अच्छा कविता सुनने को मिले। बहुत बहुत शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया। मैं एक बात कहती थी, देखिए जे लोग भी बा लाइन में कमर्शियल जन फिल्म बा, गीत संगीत के बहुत व्यूज के चक्कर में, ठीक बा, जो पैसा लगे लोग तो रहेला कि व्यूज आई तो पैसा आई, हर आदमी के जरूरत है पैसा के, लेकिन व्यूज के सोच के
या वो टीआरपी के दौड़ में रह के गाना लिखला पर होला का कि आदमी पंच लाइन पकड़ेला, कुछ ऐसा चीज बोल दी कि जहाँ से वायरल हो जाए, लेकिन गीत ना हो। गीत दूसर चीज, गीत वो है जो आज भी लोग के जुबान पर वो ढंग से कोई सब गीत आई साल भर बाद चल जाई, कुछ पैसा दे जाई, तो गीत में गीत तक तो होके के चाहिए, इस समझे के पड़ी। बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद।